ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று முருகப்பெருமானுக்குரிய சஷ்டி விரதமும் விசாக நட்சத்திரமும் இணைந்து வந்துள்ளது மிக விசேஷம் மிக அபூர்வமும் நன்னாளில் நாம் விரதமிருந்து முருகப்பெருமானை வணங்கினால் ஞானமும் எல்லா வகை செல்வமும் கிடைத்து சிறப்பாக வாழலாம் தொல்லை தரும் பிரச்சனைகள் எல்லாம் விலகி ஓடும் நமக்கு முருகப்பெருமானின் அருளும் நீண்ட ஆயுளும் கிடைக்கும் என்பதில் ஐயமில்லை அவசியம் பாராயணம் செய்ய வேண்டிய ஸ்லோகம் ஸ்ரீ ஸ்கந்த ஷட்கம் மற்றும் வால்மீகி ராமாயணத்தை ஸ்கந்தோற்பத்தி இந்த ஸ்கந்த சட்கத்தை இந்த நன்னாளில் படிப்பதால் இல்லத்தில் பொன் பொருள் சேரும் அன்னபஞ்சம் இருக்காது எல்லா மங்கள காரியங்களும் தடை நீங்கி சிறப்பாக நடக்கும் ஞானமும் ஆரோக்கியமும் புத்திர லாபமும் ஐஸ்வர்யமும் வந்து சேரும் குமார உற்பத்தி என்னும் ஸ்கந்தோற்பத்தி ஸ்தோத்திரம் வால்மீகி ராமாயணம் பாலகண்டத்தில் முப்பத்தி ஏழாவது அத்தியாயத்தில் உள்ளது இதை சொல்வதால் பெயரும் புகழும் பெருகும் சம்பத்துகள் உண்டாகும் கர்ப்பிணி பெண்கள் இதை கேட்க படிக்க நல்ல ஆரோக்கியமான குணமான புகழ் பெறும் மகன் பிறப்பான் மேலும் குழந்தை பாக்கியம் என்போர்க்கு குழந்தை பாக்கியம் உண்டாகும் மற்றும் கஷ்டங்களில் இருந்தெல்லாம் பாதுகாப்பு கிடைக்கும் அப்படின்னு இந்த ஸ்தோத்திரத்துல சொல்லப்பட்டுள்ளது நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ ஸ்கந்த ஷட்கம் ஓம் கணேசா எமக ஷண்முகம் பார்வதி புத்திரம் கிரௌஞ்சைல விமர்தனம் தேவ சேனா தேவம் ஸ்கந்தம் வந்தே சிவாத்மஜம் தாரகாசுர यूरासन संस्थितम् शक्तिपाणिञ्च देवेशं स्कन्दं वन्दे शिवात्मजम् विश्वेश्वर प्रियं देवं विश्वेश्वर तनूद्भवम् कामुकम् कामदम् कान्तम् स्कन्दम् वन्दे शिवात्मजम् कुमारम् मुनिशार्दूल मानसानन्द गोचरम् वल्ली कान्तम् जगद्योनिं स्कन्दम् वन्दे शिवात्मजम् प्रलयस्थिति आदिकर्ता परमेश्वरम् भक्तप्रियं मदोन्मत्तं स्कन्दं वन्दे शिवात्मजं विशाकं सर्वभूतानां स्वामिनं कृत्तिकासुतम् सदा बलं जटादारं स्कन्दं वन्दे शिवात्मजम् विशाकं सर्वभूतानां स्वामिनं कृत्तिकासुतम् सदा बलं जटादारं स्कन्दं वन्दे शिवात्मजं स्कन्द षट्कं स्तोत्रमिदं यः पटेत् शृणुयत् रः वाञ्छितान् लभते सद्यश्चान्ते स्कन्दपुरं व्रजेत् इति श्रीस्कन्दषट्कम् सम्पूर्णं स्कन्दोत्पत्ति रामायणं बालकाण्डम् तप्यमाणे तपो देवे देवा सर्षिगणाः पुरा सेनापतिमभिप्सन्तः पितामहमुपागमन् ततो ब्रुवन् सर्वे भगवन्तम् पितामहम् प्रणिपत्य शुभं वाक्यं सेन्द्रासाग्निपुरोगमाः यो नः सेनापतिर्देव दत्तो भगवता पुरा तपः परममास्ताय तप्यते स्म स कोमया यदत्रानन्तरम् कार्यम् लोकानाम् हितकाम्यया संविदत्स्वविदानज्ञत्वम् हि नः देवतानां वच श्रुत्वा सर्वलोकपितामहः सान्त्वयन्मधुरैर्वाके त्रिदशानिदमब्रवीत् शैलपुत्र्या यदुक्तम् तन्न प्रजा सन्तु पत्नीषु तस्या वचनमक्लिष्टं सत्यमेव न संशयः इयमाकाशगा गङ्गा यस्याम् पुत्रम् हुताशणः जनयिष्यति देवानां सेनापतिमरिन्दमम् ज्येष्ठा दुहिता मानयिष्यति तत्सुतम् उमायास्तद्बहुमतम् भविष्यति न संशयः तच्छ्रुत्वा वचनम् तस्य कृतार्ता रघुनन्दन प्रणिपत्य सुरा सर्वे पितामहमपूजयन् ते गत्वा पर्वतम् रामकैलासम् दातुमण्डितम् अग्निम् नियोजयामासुः पुत्रार्तम् सर्वदेवताः देवकार्यमिदं देवसंविदत्स्व हुताशन शैलपुत्र्यां महातेजो गङ्गायां तेज उत्सृज देवतानां प्रतिज्ञाय गङ्गामभ्येत्य पावकः गर्भं धारय वै देवी देवतानामिदं प्रियम् अग्नेस्तु वचनम् श्रुत्वा दिव्यं रूपमदारयत् दृष्ट्वा तन्महिमानां स समन्तादवकीर्यत समन्ततस्तदा देवीमभ्यषिञ्चत पावकः सर्वस्रोतांसि पूर्णानि गङ्गाया रघुनन्दन तमुवाच ततो गङ्गा सर्वदेव पुरोगमम् अशक्ताधारणे देव तव तेजः समुदतं दह्यमानाग्निनाथेन सम्प्रव्यतितचेतना अता ब्रवीदिदम् गङ्गाम् सर्वदेवहुताशणः इह हैमवते पादे गर्भोऽयं सन्निवेश्यताम् श्रुत्वा त्वग्निवचो गङ्गा तम् गर्भमतिभास्वरम् उत्ससर्जमहातेजस्रोतो व्योहितदानग यदस्यानिर्गतं तस्मात्तप्तजाम्बूनदप्रभं काञ्चनं धरणिं प्राप्तं हिरण्यममलं शुभं ताम्रं कार्ष्णायसं चैव तैक्ष्ण्यदेवाव्यजायत मलं तस्या भवत्तत्र त्रपुसीसकमेव च तदेतद्धरणीं प्राप्य नानादातुरवर्धत निक्षिप्तमात्रे गर्भे तु तेजोभिरभिरञ्जितं सर्वं पर्वतसन्नद्धम् सौवर्णमभवद्वनम् जातरूपमिति ख्यातं तदा प्रभृतिराघव सुवर्णम् पुरुषव्याघ्र हुता क्षणसमप्रभम् तृणवृक्षलता गुल्मम् सर्वम् भवति काञ्चनम् तं कुमारम् ततोजातम् सेन्द्रासहमरुद्गणाः क्षीरसम्भावनार्ताय कृत्तिका समयोजयन् क्षीरम् जातमात्रस्य कृत्वा समयमुत्तमम् ददुः पुत्रोऽयमस्माकम् सर्वासामिति निश्चिताः ततस्तु देवता सर्वाः इति ब्रुवन् पुत्रस्त्रैलोक्य विख्यातो भविष्यति न संशयः तेषाम् तद्वचनम् श्रुत्वा स्कन्नम् गर्भपरिश्रवे स्नापयन् परया लक्ष्म्या दीप्यमाणम् यथानलम् स्कन्दयित्य ब्रुवन्देव स्कन्नम् गर्भपरिश्रवात् कार्तिकेयम् महाभागम् काकुत्सज्वलनोपमम् प्रादुर्भूतम् ततः क्षीरम् कृत्तिकाणामनुत्तमम् षण्णाम् षडाननो भूत्वा जग्राहस्तनजम् पयः गृहीत्वा क्षीरमेकाग्ना सुकुमारव पुस्तदा अजयत्स्वेन वीर्येण सुरसेना सुरसेनागणपतिम् ततस्तममलद्युतिम् अभ्यषिञ्चन् सुरगणाः समेत्याग्निपुरोगमाः एष ते रामगङ्गाया विस्तरोभिहितो मया कुमारसम्भवश्चैव धन्यः पुण्यस्तथैव च भक्तश्च यः कार्तिके ये काकुत्स्थभुविमानवः आयुष्मान् पुत्रपौत्रैश्च स्कन्दसालोक्यतां व्रजेत् इत्याशे श्रीमद् रामायणे वाल्मीकिये आदिकाव्ये बालकाण्डे कुमारोत्पत्तिर्नाम सप्तत्रिंशत्सर्गः